अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कुर्बान तू सुठो न कई अॻे चकर दोस्ती में आयो कुकुर खणी वियो आहे। मां मालिक लख रुपए भराए वठनि था। वो तो परायो हुयो। वसू हुयो परायो हुयो अमानत हुयो अमानत हाणे कुर्बान कुकुड़ चोराइंदो बस न खैर बख्शाला घर मां तुझो कुकुड़ छो चोराइंदो। हा वणी वियो वरी वो मां खणी में बारो घुमाए फिराए तू चांहि ठाहिण वए पोइ वरी मां बची वियो। मां कुरान खणण लाइ हिन कुर्बान लाइ तयार आहियां। तू इन ते भरोसो न कर इनके कंहिं घर घुराए ॾिस केड़ी रंग तो केड़े खारे तो। खैर बख्शा मुंहिंजो दोस्त आहे कुकड़ जी रक़म आहे मां तोखे भरे ॾींदुसि। मुझी बेइज्जती दिया चैन चंगन में बेइज्जती दिया दंड वड़ी आपको खाई तुम तो फैसला करो चलो चलो ठीक है ठीक है मैं तैयार है लख तुझो लख मुझो गाल उनके न कजाए कुकुड़ भी में लख तुझो लख मुझो अबे